हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभुजी. हरे कृष्ण. ऐक पडतो मग. वही वही. आजची टॉपिक भारी इंटरेस्टिंग आहे. शिवा लॉर्ड शिवा वे सांगची म्हणायला पडा. इट्स व्हेरी डिफिकल्ट आहे आणि सुलभ बरके नाही. ऍक्च्युअली स्पीकिंग ही सपोज टू बी द मोस्ट मिसअंडरस्टूड पर्सनॅलिटी. मतलब कोण शिवाल फॉलोअर्स असत पडा सांगेल विषय मस्त आमकां मिसअंडरस्टँडिंग असता. त्याची विषय आम्ही चर्चा करचा प्रयत्न करूया. कशी शिवाल कसं पोझिशन आणि कशी तो या क्रिएशनान तू तागेले इम्पॉर्टन्स कसं म्हणून आम्ही चर्चा करचा प्रयत्न करूया. चर्च स्टार्ट करची पुढे सगळ्या किन्ने सर्वशील प्रभुपादाला चरणारी मिगल दंडवत अर्पण करता. त्या उपरांत मिगल परमपूज्य गुरु महाराज जयपताका स्वामी महाराजाला चरणारा दंडवत अर्पण करता. त्याच्यानंतर मिगल शिक्षा गुरु हिज ग्रेस विश्वरूप प्रभू आणि हिज ग्रेस श्यामकुंड प्रभू चरणारी दंडवत अर्पण करता. त्याच्या उपरांत मुरलीचरण प्रभू आणि सखीचरण माताजी चरणारी मिगल दंडवत अर्पण करता. अँड लास्ट बट नॉट द लिस्ट अंग उपस्थित असे सकळ वैष्णवाले वैष्णव चरणारी दंडवत अर्पण करता. आणि तुमगेला मागून घेता आईची माग जे सेव दिला आपण लाईक करची तशी मग आशीर्वाद देऊ का. वांछा कल्पतरुभ्य कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. काल शिवरात्री शिवी सुमार जणांनी शिवरात्री व्रताने केला असा पुरा. आमगे शास्त्रांत बरेला 33 कोटी 33 crores डेमिगॉड्स असतात, देवी देवता असतात. त्या सक्कळ देवी देवतांतू सगळा किना वैर पडा होड म्हणाली एकदम टॉप मोस्ट देव म्हणाली शिवा म्हणून ताका महादेव म्हणून सांगतात. इज अ टॉप मोस्ट. आणि शिवालय हांव एक मग दिसता एक 7-8 महिने पुढे एक आर्टिकल वाचिलेलं. व्हॉट्सअपार आईल की खंय मग उडगास ना आता जाल्यार भारतांत पळय एक सर्वे केल्लेलो. त्या सर्वेंतू 45% असं पळय तर शिवाल भक्त म्हणून तांणी शिवाक चड निमगुचे नमगतात ते. आणि कृष्णाक 27% 27% कृष्णाक नमगतात आणि 45% शिवाक नमगतात. आणि ताजे नंतर मागीर पुरा गणपती पुरा जण बाकी तांतू असतात. तो सांगचे तात्पर्य तुम्हाला शिवाल भक्त मस्त असते आणि तिथल्याची मिसअंडरस्टूड वरके तांणी जी चढ एक पटी प्रभुपादाक 2 शिष्य आशिल्ले तांणी आर्ग्युमेंट करत आशिल्ले. तांतूं दोगे जाणांतलो एक शिष्य पळय तो शिवाल देवस्थाना वचून पांयांनी पण आयलो. तेन्ना विंगड शिष्याना ताका म्हण आमी कृष्णाल भक्त आमी शिवाल हांगा वचानो ज म्हणून विंगड भक्तान ताका सांगलें. ताका चिके बेजार जालो म्हणून काय कसं लागलो. तेन्ना तो प्रभुपादाला चमकलो आणि प्रभुपादाक ताणें सांगलें अशें म्हणून की हाण म्हाका ना सांगला शिवाल देवस्थाना वचनच म्हणून. कोण ना सांगला कोण ना सांगेल तुका शिवाल देवस्थाना वचका खंडीत वचका आमी कित्याक म्हळ्यार तो वैष्णवानां यथाशंभो सक्कळ वैष्णवांत पळय तो परम वैष्णव तोच. तागेल आशीर्वाद असल्यार मात्र पळय आमकां तागेल आशीर्वाद असल्यार आमी भक्तीन तो आनी लायक करून प्रोग्रेस करी येता मुखार वचचे येता.
आम्ही शिवाल देवस्थान वचका म्हणून प्रभुपादान एक ताका सांगितलं आशिल्लें त्या भक्ताक. तेतून प्रभुपादान तांकां एक भागवतमाचे 12th कॅन्टो 13 चॅप्टर 12.13.16 श्लोक सांगितले आशिल्ले. निम्नदानम यथा गंगा देवानाम अच्युत यथा वैष्णवानाम यथा शंभो पूर्णानाम इदम तथा. मिनिंग कसं ना, निम्न दानम यथा गंगा, जितली न्हंय आसा पळय त्या न्हंयतू टॉप मोस्ट खंयची म्हळ्यार गंगा. देवानाम अच्युत यथा, सक्कड आमतू देवा नांवांतू सक्कड टॉप मोस्ट म्हळ्यार अच्युत म्हळ्यार कृष्ण. तशीच कितलं पुराण बरयलां पळय व्यासदेव मुनीन 18 पुराण बरयलां. त्या 18 पुराणांतू सगळ्यात टॉप मोस्ट पुराण खंयचें म्हळ्यार भागवतम. पुराणानाम इदम यथा म्हळ्यार ह्या पुराण, ह्या म्हळ्यार खंयच्यान श्लोक आयला. आणि तशीच वैष्णवानाम यथा शंभो, सक्कड वैष्णवांतू टॉप मोस्ट वैष्णव म्हळ्यार शंभो. आता हांगा 4 तत्व पळय, 4 तत्व हे भारी एक समजून घेवपाक पळय ते कष्ट. 4 तत्व खंयचे म्हळ्यार एक राधा तत्व, दोन्हीचे धाम तत्व, तिन्हीचे गुरु तत्व आणि चारीचे शिव तत्व. हे 4 तत्व पळय हा अंडरस्टँड करचाक समजून घेवपाक कितके कष्ट जाता. फॉर एक्झाम्पल राधा तत्व म्हळ्यार राधा राणी आमी कसं म्हणून आता नॉर्मली कसं लागता ती जैन राधा कसं एक सिंपल एक बरसानाची चल्ली तिका कृष्णाल वटू प्रीती जाली. नॉर्मल लोकल आलोचन तीच ना. राधाक गोकुलाचो वृंदावनाचे चल्लो कृष्ण तागेलो तुका प्रीत करता आणि ती प्रीती या भौतिक जगतान तशी प्रीतच पळय करतात पळय चल्लो आनी चल्ली. तशीच सुमार जाणांक मन आणतो ते सेम काही डिफरन्स ना तशी लागतात. राधा तत्व अंडरस्टँड करूं मस्त डीप काय ताजे डीप डेप्थ कितला आहे ते अंडरस्टँड करूं भारी मतलब इवन प्रभुपादाक एक वेळा पुन्हा आणतो प्रभुपादाने घरकड कोणा अगरवाल म्हणून कोण केशे तागे घरकड राबताना रात्री एक लेक्चर घेवका म्हणून तांणी सांगलें क्लास घेता भागवतमा विशयी. तांणी इन्सिस्ट केलें तुम्ही आमकां रास आनी राधा विशय तुम्ही सांगा ती. तेन्ना प्रभुपादान मार्केन सांगिल्लें राधा विशय सांगच्याक म्हाका काही हांव तितलो काय पावना. रास लिला आनी राधा तत्व ह्या भारी डिफिकल्ट सब्जेक्ट सांगूक कित्याक म्हाका लोक मिसअंडरस्टँड वगी करता ताका. तेन्ना राधा आनी कृष्णाल प्रीती काय पळय हांगा भौतीक जगतान जैन आसा पळय तांणी कॉमन लागता ती जशी विंग आमी मटिरियल भौतीक जगतान कशी चल्लो आनी चल्ली एक दुसराक प्रीत करतात पळय तशी लागता ती. जाल्यार ते सत्य नाही, ते बिलकुल सत्य नाही. राधा आणि कृष्णांत पळय काही डिफरन्स ना, फरक काही ना, दोघे जण सेम. कृष्ण कसं करता जाता पळय कृष्णाक ते पुरा राधा करूं जाता. कसं अशी खंयची एक वस्तू ना खंयची कृष्णाक करूं जाता आणि राधाक करूं जायना. कित्याक म्हळ्यार कृष्णाक आमी शक्तिमान सांगता ती ही शक्तिमान. राधा कोण सगळे शक्ती. शक्ती नातला शक्तिमान कसं प्रेजन काय प्रेजन ना. शक्तिमानाला काय व्हॅल्यू ना शक्ती नातला रे. काय पोझिशन राधा राणीला सगळी इंटरनल पोटेन्सी ती लादिनी शक्ती कृष्णाली प्लेजर पोटेन्सी सांगता ती. तेन्ना राधा आनी कृष्णा तू काही फरक ना. बट हे अंडरस्टँड करता जाल्यार नॉर्मल कॉमन पब्लिकाक पळय कितें डिफिकल्ट. म्हणून आमी इस्कॉन पळय चड राधा विशय आमी उलयना ती चर्च करना ती लेक्चर आसतना हूण आसता ती केलो फावटी मात्र अशें. तशीच सेकंड म्हळ्यार धाम तत्व.
भक्तय धामांत वत्ताची आणि अभक्तय वत्ताची. आता जशी आम्ही अंग पळयता ती, आता हांव बॉम्बे रावता. बॉम्बेत आम्ही भायर गेले सत्तानो रस्त्यार केलो कडेन आमी पळयता ती चिक्कल, घाणी, सुणे, डुक्कर हे पुरो पळयतात आमी. केलो जन लढाई करता ती, सॉंग दिसता ती, हे आमी पळयतात बॉम्बेन तू हांगा. तशीच ही धामच वरकेनी आमी पळयता ती ह्या पुरा जाता आसता. तेन्ना लेक्चर कसं लेखता ती, कसं फरक अंग आनी धामांतू. अंग जावचें धामान जाता सेम. थंय भिखार आसता ती, थंय लढाई मरके जाता, थंय सवता ती, थंय आमी गलिजांनी पळयता ती. अंग आनी थंय फरक कसो नाही. धाम एक भारतांतू एक जागो तशी वो धाम एक जागो न्हू. जशी बॉम्बे तशीच एक धाम वरकेन एक जागो न्हू. तशी कॉमन पब्लिक तशी आलोचन करतात ती आनी लेखतात तशी म्हणून. जाल्यार त्या सक्ती नाही. धाम आम्ही धामाक धाम वरी पळयना ती, तातूंत धामाल चूक न्ही, चूक आमगेल ती. आमगेल चूक कसं म्हणाली, आमगेल सोल पळय आत्मा त्या 3 गुणाच्या प्रभावांत असत आम्ही. त्या आम्ही 3 गुणाच्या प्रभावांत असताना आमकां धामात विशेष दिसतना. आमकां दिसची हेंच पुरा नाका तिला खंयची इम्पॉर्टंट ना पळय त्याच आमकां दिसता. मायालिप्त प्रभाव असता त्या 3 गुणां निमित्त. माय आस पळय आमगेल दोळा येद्रा एक कर्टनची घालता पडदो. आमकां एक्चुअल धाम ताजे विशेष कसं ताच्या धामात विशेष कसं म्हणून आमकां अर्थ करच्या भारी कश्ट जाता. तशी जी तिन्नीच तत्व म्हळ्यार गुरुतत्व. गुरुतत्व अंडरस्टँड करूंक भारी डिफिकल्ट. कितें म्हळ्यार आता आमगेल गुरू वरकेन पळय आमगेल वरी दिसता ती. आमगेल वरी तांणी आंगल घालता ती, आमगेल्या वरी तांणी खाता ती, आमगेल्या वरी तांणी पित्ता ती, आमगेल्या वरी तांणी केलोपटी विसरता ती कसं नाही. पण लेखताल कसं लेखताली ती, कसं फरक आमगेल आनी तांकां गुरू घालता सेम ना. तेन्ना आमी हें विसरता ती. गुरू साधारण मनुष्य नाही, तो एक प्युअर डिवोटी भक्त तो आणि कृष्णा रिप्रेझेंटेटिव्ह. हें आमी विसरता ती केलोपटी. आणि चारीक म्हळ्यार शिवतत्व. शिवतत्व वरकेन अंडरस्टँड करपाक भारी डिफिकल्ट. नॉर्मली आमी शिवाक कसं लेखता ती, कसं नाही कोणाक तो वरदान दिता आणि एकदम तागेले फॉलोवर्स वरकेन गांज आनी पित्ता ती, भांग आनी पित्ता ती. कसं नाही काय ना शिवा. बट त्या शिवाक अंडरस्टँड करपाक जाल्यार पळय भारी डिफिकल्ट. आमी आज थोडो प्रयत्न करया आमी एक थोडोशी कशी आमी अंडरस्टँड करची म्हळ्यार. ब्रह्मसंहितांतू 5.45 श्लोकांतू ब्रह्मान शंभूल विषय सांगला. कसं सांगला म्हळ्यार क्षीरम यथा दधिविकार विशेष योगा संजायते नहीं तथा पृथगस्ति हेतो यह शंभुताम अपि तथा समुपैति कार्यात गोविंदमादि पुरुषम तम अहम भजामी. ब्रह्माने ब्रह्मसंहितान सांगला शंभूल विषय कसं म्हणाली क्षीरम यथा दधिविकार विशेष योगा. जेन्ना दुधांतू एदेच आमी मेळ म्हण घालतात पळय दही करता गेल्यार थोडे मेळ म्हण घालतात आमी. तितलो फरक खंयच्यान शिवाल आनी कृष्णाला. दोन्ही एक्झॅक्टली सेम. दोगांयतू कांय फरक ना. त्या एक ड्रॉप मेळ म्हण घालतात पळय आमी दुधांतू तितलो फरक. मेळ म्हण कसो म्हणून आमी मुखार डिस्कस करया.
आणि आमगेलं एक परसेप्शन कसं ना लोकांना शिवालय उपयोग डिस्ट्रक्शन मात्र संहार करताना मात्र या युनिवर्सात आमगेलं एक नॉर्मल कन्सेप्शन परसेप्शन याची जरा त्यावेळी सत्य नाही. शिवालय उपयोग खाली या ब्रह्मांडा प्रलय करताना मात्र नाही. सांगेल आणि काय क्रिएशन आणतोय आणि मेंटेनन्स आणतोय विष्णू तो इक्वल सपोर्ट करता. तर कशी करतो म्हणून आम्ही आता पळूया. तर ब्रह्मान सांगितलं तिला क्षीरम यथा दधिविकार विशेष योगात मला दूध दाखवून कशी दही जात पडा तशीची कृष्णा दाखवून शंभू मला शिव अपियर जाता उत्पन्न जाता ज्याला शिवा दाखवून वापस कृष्ण जायना. दॅट इज नॉट पॉसिबल. आता त्या कसाला पॉसिबल ना त्यात आम्ही आता डिस्कशन आमचं कळताल कसाला म्हणून. आता ज्याचं क्रिएशन जास्त पडा ज्याचा कृष्णाक भौतिक या ब्रह्मांड उत्पन्न करता सृष्टी उत्पन्न करता पडा त्यात मन येताना त्याला विस्तार जाता बलरामा रूपांत कृष्णाला बलरामा रूपांत विस्तार जाता त्या बलरामाकानी कृष्णात पडा गोलोकांतू रोहिणी नंदन आणि यशोदा नंदन ब्रजेंद्र नंदन म्हणून टाका तांगेल गुर्त तई त्या नावाने ब्रजेंद्र नंदन आणि रोहिणी नंदन म्हणून जेव्हा तोच कृष्ण आणि तोच रोहिणी नंदन एक्सपांड जातात पडा विस्तार करतात स्वतःला पडा तेच त्यांनी द्वारकांत आणि मथुरांत येऊचे आणि द्वारकांत आणि मथुरांत आई सत्तान तांगे नाव कसं जाता वासुदेव आणि बलराम आणि त्यांना बलरामा दाखवून ते आता बलराम कंचे रूप घेता. आता त्या वासुदेवाक आणि त्या धामाक द्वारकाक आणि मथुराक कसं जाऊ का जास्त पडा वस्तू त्या पुरा बलराम अरेंज करता. त्या बलरामान अरेंज करताना कंचे रूपात अरेंज करते मूळ शंकरषणा रूपांत अरेंज करते बलरामाने चतुर्युग फर्स्ट चतुर्युग जाताना एक शंकरषण असतात ताक सांगतात मूळ शंकरषण आणि तो बलरामा मूळ शंकरषणा रूपार येऊन विस्तार करून त्या धामांतू म्हणाली द्वारकांतू आणि मथुरांतू कंचे वस्तू जाव का पडा त्या त्यांनी फॅसिलिटेट करता मूळ शंकरषण. ताजे नंतर जेव्हा ब्रह्मांड उत्पन्न करतात पडा सुमार मस्त कोटी कोटी कटला ब्रह्मांड उत्पन्न करतात तेव्हा त्या मूळ शंकरषणच पडा तगेलंतू दाखवून वापस एक चतुर्युग उत्पन्न जातं. आता तंतु अशी शंकरषणाक आम्ही सांगता ती महाशंकरषण. तुम्ही रोहिणी नंदन केला तर रोहिणी नंदन दाखवून मूळ शंकरषण आयला मूळ शंकरषणा दाखवून महाशंकरषण आयला. व शंकरषणा दाखवून महाविष्णूने विस्तार घेऊच असतं. महाविष्णू आता ज्याचा महाविष्णूला विस्तार जास्त पडा उद्भव जास्त पडा. महाविष्णू काम कसं म्हणाली या ब्रह्मांडाच्या उत्पत्ती करची आणि तंतू लागेल पुरा महातत्व उत्पन्न करच्या महत्त्व त्या उत्पन्न करच्या. त्यांना विष्णूला रोम कुपा दाखवून अनंत कोटी ब्रह्मांड उत्पन्न जातात.
आणि प्रत्येक ब्रह्मांडातून महत्तत्व उत्पन्न जाता मला प्रकृती उत्पन्न जाता. आता त्या प्रकृतीक चेतन देऊ का? चेतन म्हणाली इट्स अ डेड मॅटर. तर क्रिएट ऍक्टिव्ह कर का? त्या ऍक्टिव्ह करताना पडा महाविष्णूला एक डोळा दाखवून जीव उत्पन्न जाता आणि विंगर डोळा दाखवून काल उत्पन्न जाता. काळ आणि जेन्ना महाविष्णू प्रकृतीवर दृष्टिपात करत पडा त्या दृष्टिपात करताना त्या जीव आणि काळ शक्ती पडा जीव शक्ती आणि काळ शक्ती तर तो दाखवून उत्पन्न जाऊच्या शंभूने. जीवशक्ती आणि काल शक्ती दाखवून उत्पन्न जाऊच्या शंभूने आणि त्या प्रकृती ग्रांस करत पडा दृष्टिपात करत पडा. त्या दृष्टिपात करताना शंभू प्लेज अ व्हेरी बिग रोल बिकॉज विष्णू डायरेक्ट प्रकृति का माया का हाथ लाईना और टच आना विष्णू टच करना माया का ज्याला विष्णू माया टच करते शंभू थ्रू शंभू. जेव्हा त्या जीव शक्ती विष्णू एक डोळा दाखवून बाहेर येतो पडा तेव्हा शंभू प्रकट जाता. आता जशी शंभू प्रकट जातो पडा तर इमिडिएटली त्याच वेळारी शंभू दाखवून रमादेवी प्रकट जाता. रमादेवी म्हणाली एक्सपेन्शन ऑफ लक्ष्मी पार्वती सांगतात भौतिक जगतांतू ती पार्वती नावावर फेमस जाता. पार्वती नामात तिका आम्ही बघतो तिका तेन्ना शंभू अस पडा त्या जीवशक्ती महाविष्णू डोळा दाखवून जीवशक्ती बाहेर येतो पडा तिथले सक्कट जीव आग पडा टोटल जीव आग शंभू सगळ्या हातावर घेता पुरा फुल्ल जीव आग हातान धरता. हातान तू धरलो रमादेवी गर्भान तू घालता इम्प्रेग्नेट करता रमादेवीचं. म्हणून आम्ही शिवाक आणि पार्वतीक आन आणि आंब म्हणून आम्ही नमवून घेतात. भौतिक जगतांतू शिवाक आणि पार्वतीक त्या शिवा आणि पार्वती कोण म्हणाली? आता शंभू ब्रह्मांड जाऊ का जाणारी ब्रह्मांडा किंवा सुमे शंभू झाला तो शंभू आणि रमादेवी वैकुंठ आतून त्या स्पिरिच्युअल प्लॅनेट आणतो शंभू आणि रमादेवी असतील पडा त्या दोघे जण भौतिक जगात आणतो शिव आणि पार्वती म्हणून तांगेला एक्सपॅन्शन जातात. महानची तात्पर्य कसं म्हणाली शिवा खाली डिस्ट्रक्शना वळारी उपयोग करना उपयोग जायना तागेला क्रिएशन वळारी उपयोग जाता शिवाला. जशी अनंत कोटी महाविष्णू एकूच आहे आणि त्या महाविष्णू दाखवून सुमार ब्रह्मांड बाहेर प्रकट जाता आणि त्या ब्रह्मांडा भितरी मागील गर्भोदक्ष विष्णू प्रवेश जाता महाविष्णू दाखवून तशी ती शंभू एकूच आहे. ब्रह्मांड उत्पन्न जावका जाल्यार शंभू नशे जाल्यार आमकां भौतिक जगतांत आमी कशें लागता ती शिवा ब्रह्मालय दोळा भ्रकुटी दाखवून आयला त्या भौतिक जगता खातीर म्हळ्यार कित्या म्हळ्यार शंभूक ह्या भौतिक जगतांत येवचें कसं कारण जावका त्या कारण मात्र एक ब्रह्मा बट ऍक्च्युअली शंभू बिफोर इवन ब्रह्मांड जावका जाल्यार फुडें की शंभू उत्पन्न जाला अपियर जाला. काय इम्पॉर्टन्स शंभूला म्हळ्यार हें आमी अशी लागता की शिवाक ओन्ली डिस्ट्रक्शना टायमार यूज करता ती येता त्या न्ही त्या क्रिएशना वेळार शिव उत्पन्न जाता. आणि शिवाला आता तो आयला खंय दाखवून महाविष्णू खंय दाखवून आयला शंकरशणा दाखवून ताका ती शंभूला अधिष्ठाता देवच पळय शंकरशण
तागेलो अधिष्ठाता देव शंकर शंभू आणि तो साक्षात शंभू जीवशक्ती कालशक्ती आणि प्रकृती ते तेगेय कंबायन केल्यार पळय ताची पर्सॉनिफिकेशन शंभू ताचे मूर्तिमान स्वरूप सांगतात पळय जीवशक्ती कालशक्ती आणि प्रकृती या तिन्हीचे मूर्तिमान सांगल्यार पळय शंभू. आता प्रकृती महाविष्णुक माया टच करना प्रकृतीक टच करना टच करते शंभू ने ना त्या एलिमेंट्स पळय पांचशे एलिमेंट्स पळय अर्थ आम्ही सांगतात पळय उद्दा आकाश अग्नी वायू अर्थ भूमी हे पांच तत्व पळय हे पांच तत्वांवरकेन शिवाल कंट्रोल असतात. देव सांगता कृष्ण भगवद्गीतान तो मय्या दक्षिण प्रकृती सूयते सचराचर जाल्यारी त्या मय्या अध्यक्षण कंचाळ कोणाल थ्रू करता त्या शिवाल थ्रू जावचे बिकॉज प्रकृतीक व्हॉट विष्णू टच करना जाल्यार मिडियम कोण त्या अध्यक्षता मिडियम कोण म्हळ्यार शिवा शंभू शंभून कंट्रोल करते. विष्णू ऑलवेज या तीन गुण असतात ताजी वयर असता ताका तीन गुणांतू काही ताका लागना जाल्यार विष्णूने शंभूने हेल्पान ती सांगया तागे क्रिएशन केल्या नंतर ह्या भौतिक जगतांतू कसं नी करता जाल्यार पळय त्या शंभू माध्यमाने महाविष्णू करचो कृष्णान करचो. आता पळयला आमी शंभू क्रिएशना वेळारी तागेले उपयोग करता देव कृष्ण तशीच ही मेंटेनन्स वेळार शिवाल उपयोग जाता. कशी म्हणाली आता अमृत मंथन स्टोरी आमकां सगळ्यांक येत अमृत मंथन जाताना तांतूल फर्स्ट कसन भायर येयलें विष कालकूट विष हलाहल विष. आता हांगा आमकां कळटा कसो विष्णूने शिवाक सांगिल्लें विष पिवच्याक कित म्हळ्यार शिव या भौतिक जगतांतू तोच शंभू शिव जावन उत्पन्न जाता म्हळ्यार ही सेम एज शंभू गर्भोदक्ष विष्णू आणि महाविष्णूंतू काही फरक ना तशीच ही शिवाल आणि शंभूलांतू काय फरक ना. महाविष्णू गोत तसं शंभूल कॅपॅसिटी कसं म्हणून त्याचं अमृत मंथनांतू विष भायर येता पळय तेतून विष्णू शिवाक सांगता तू या संसाराक वांचय म्हणून सांगता. तेन्ना शिव ते विष भायर येता पळय अमृत मंथनांत तो पुरा विष तो पिता. आता ताण पित्तना आता आमकां देर आर टू डिफरंट स्टोरीज हांतून. एक हांव अमृत बाबू लेक्चरांत आयकलेलें शिवाने त्या विष पिताना राम ताणें विष भितर घालें तोंडांतून रा सांगून आनी पुरा विष पिल्या नंतर म सांगून ताणें तागे तोंड बंद केलें रा आनी म आनी पिल्ल कसं न्हय विष त्या दोन्ही मेळ्ळ कसं जालें विश्राम आनी हिंदींत विश्राम संस्कृतांत विश्राम म्हळ्यार थंय विष तागेल्या गळांतूची अडकलें. अनेक कडेन ती सांगता ती जेन्ना शिवान तें विष पिल्ल पळय तेन्ना पार्वतीने शिवाला गळ धरला मग त्या विष पोट्टा वचनच म्हणून पार्वतीने
गळाला धरलेला आहे. म्हणून त्या विष सकल देवनी गळा अडकलाय. त्याची निमित्त शिवाला आणि एक नाम असतं, नाव नीलकंठ म्हणून. त्या विष पिल्यानंतर त्याचा कंठ गळच पडतो, नीळ झालेलं. म्हणून शिवाला आणि एक नाव कसं म्हणाली, नीलकंठ म्हणून ताका आपयतात. रिझन याची तशीची या एक ताका मेंटेन करता हेल्प केलं आता तेच ताण विष पिनाशेन गेल्यार कसं जात आशिल्लें. वार आणि तू पुरा विष आणि पसरत आशिल्लें आणि इट वूड बी डिफिकल्ट. इवन देवी देवताक एक कसली जाल्लें तेन्ना विष भायर येताना. तेन्ना शिवान एक मेंटेनन्सान तू ह्या ब्रह्मांडाक हेल्प केला पृथ्वीक. तशीची आता शिवाल फॉलोवर कोणालो अधिष्ठाता देव कोणालो शिव, भूत प्रेत हांगा गेले ना. हांनी चड नमगूच नका शिवाक. आता हांनी पुरा जण भूत प्रेत पिशाच हांनी पुरा कोणाल कंट्रोल आसता, शिवाल कंट्रोल आसता. आता जस्ट इमॅजिन करा ती शिवान तांकां कंट्रोल करना जाल्यार आमगेल अवस्था कसं जावची. आम्ही काही बसार गेल्यार लागीं भूतान बसल्यार जालें ना काम आमगेलें. बट तांतूय आमकां शिवा विष्णूक हेल्प करता. कितें म्हळ्यार हांकां पुराण कंट्रोल केला ताणें भूत पिशाचाक आनी पुराणाक. स्वता स्मशानात राख आनी लायता. राख आनी लावन स्मशान बॉडी जळयल्यानंतर राख असतं पळय त्या लावून तो बसता, भस्म लावून. आणि हांकां पुराण कंट्रोल करता तो भूताक आनी पिशाचाक. आनी नाजाल्यार आमकां भारी कश्ट रस्त्यार चलच्याक मस्त कश्ट येत आसता आमकां जास्त आशिल्लें. तांकां लाग तेन्ना तांणी कश्ट केला. तशीच पळय ह्या अशी नाना नमनाचे काम करता, कार्य करता शिवा. आणि तो ह्या सृष्टीक मेंटेन करूक हेल्प करता. आता क्रिएशन जाल्लें, मेंटेनन्स जाल्लें. बट शिवाक 2 गूण लायक आसा ते आमकां पुराय जाणां आमी घेवका ते गूण. अशी 3 गूण सांगया. एक कंटिन्यूस तो देवाल नाव चांट करता. आम्ही केलो पोट आणि पळयला शिवाला रुद्राक्ष माळार तो दोळ बंद करून जप करता आसता. तेन्ना कोणाक जप करता तो एक व्हड प्रश्न ना. ताणें जप करची कोणाले, रामा नांव जप करचें शिवान. निरंतर सतत रामा नांव ताणें जप करचें. एक वेळा शिवाक मस्त भूक लागली. तो जेवणाक पार्वतीक सांगता म्हाका वाडी, म्हाका भूक लागला. तरी पार्वती सांगता मिगेल्यान ते विष्णू सहस्त्रनाम सांगून जायनी. ते सांगून जाल्या नंतर हांव तुमकां वाडता म्हणून पार्वती शिवाक सांगता. तेन्ना शिवा निमदिता पार्वतीक कितले वेळ लागता तुका सहस्त्रनाम वाजूक. ती सांगता अर्द पावण घंट लागता म्हाका, तुम्ही वेट करा ती मागीर हांव तुमकां वाडता म्हणून सांगता. तेन्ना शिवा तिका एक मंत्र दिता पार्वतीक. कसं म्हणाली, श्री राम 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 इति श्री राम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तुल्यम राम नाम वरानने. हाजे अर्थ कसं म्हणाली, वरानने म्हळ्यार कसं ना चंद दिसता पार्वती तिगे तोंड भारी चंद. ओ ब्युटिफुल फेस पार्वती, ओ चंद दिसता तू पार्वती सांगी लायक मिगेलाय. कसं म्हणाली, श्री राम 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 एती. हांव रामा नांव तू तितलो म्हाका एक खुशी जाता पळय, एक हांव अनुभव करताय खुशीचा अनुभव करता पळय, तशी तूंय 3 वेळा राम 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 सांगल्यार पळय
सहस्रनाम तुल्यम, या विष्णू सहस्रनामाच्या तुल्य 3 वेळा राम सांगताना. तसला सहस्रनाम घेऊ का म्हणणं, तू 3 वेळा रामाल नाव घ्या, त्याचे पुण्य तू तिथलेच पुण्य, विष्णू सहस्रनाम सांगेल तिथलेच पुण्य पडा. तू त्या 3 वेळा राम नाम घेतला तू तिथले पुण्य मिळता म्हणून पार्वतीक शिवान सांगेल असेल या श्लोकां माध्यमानं. सेकंड म्हणाले विनयशिष्टन सगळे वैराग्य शिवाला. नंबर 1 सगळे वैराग्य. आता रावणानं तक प्रसन्न करून स्वर्ण लंका ताणा मागील असेल. स्वर्णाची लंका फुल्ल. आता कोणाक रावणावरी असुराक फुल्ल स्वर्णाची लंक दिवच्या जाता तर स्वतःच तीर्थ करू जायना, इझिली करू जाता. त्यावेळी शिवाला बेस्ट फ्रेंड कोण, देवी देवतांचो कुबेर. कुबेर कोण, खजांची ट्रेझरर तो देवी देवताला. तागेला इथलं भांगार आणि असता. आता शिवांताक चांगला थोड्या लोन दी, कुबेर दिनार दिता. त्याला शिवाल वैराग्य कितला तर काय नका. एक 1 बेडरूम हॉल किचन फ्लॅट आहे ना त्याला शिवाला. कैलाशावर बैसला तो आरामशीर देवाला नाव घेऊन. तिथं लग्न वैराग्य का एक पटी. नॉर्मली आम्ही भौतिक जगात ते पळयतात ना, पायल मनशांचे काय हट चढ करच्या, बामणाला स्पेशली चढ करचे हट. तेन्ना एक पटी पार्वती हट्टा बैसली, म्हाका घर जावका, हांव तूं हांगा कशी राबता, हांव बायल मनीशी, म्हाका प्रॉब्लेम जाता. सुमार सकड तिणें एक्सप्लेनेशन दिल्लें शिवाक. आनी कशी पूण ताका कन्विन्स केल्लें, तूं एक म्हाका घर करून दी म्हणून, तुमी म्हाका एक घर करून दियात म्हणून पार्वतीने शिवाक मस्त कन्विन्स केल्लें कशी पूण. शिवाने लेकर चल वाटना. मग राम आता भौतिक जगानं आम्ही वरकन पडा बायलेला ऐकतात ते आम्ही आमगे नाही तर वैर राखून व्हायला. कृष्णाने राधाराणीला ऐकूचे आणि शिवाने पार्वतीला ऐकूचे, त्या आम्ही आमगे बायलेला ऐकत होती. त्या आमके एक हेरिडिटरी त्या. तेन्ना शिवा कन्विन्स जाता, चलो ओके हांव घर करता म्हणून. एक लायक स्वर्ण भांगराजा तो लायक एक घर करता. आणि गृहप्रवेशा खातीर तो शिवा सुमार सकट ब्राह्मणाक आनी आपयता यज्ञानी करूंक. आणि लायक एकदम खंडापटी चांग रितीन यज्ञ आणि पुरा त्या ब्राह्मणांनी पुरा करता. ती शिव मस्त खुश जाता त्या यज्ञानी पळोवन. म्हळ्यार यज्ञ म्हळ्यार विष्णू न्हय, आनी एक नाव विष्णू यज्ञ न्हय. तागे देवाला आराध्य देवाला नाव घेतात म्हणून ताका मातशी बारी खुशी शिवाक. आणि तागे आराध्य देवाक अर्पण करतात म्हणून आनीक खुशी ताका. इतलो खुश जाला. यज्ञानी पुरा जाल नंतर पुरा कार्यक्रम कैद जाल्यानंतर पुरा ब्राह्मण वत्तान पडा. ब्राह्मणाक ताणें ब्राह्मणान कसं सांगिल अशी वस्तू पुरा दिला. 1000 कटल्यान ब्राह्मण आयला ती. आणि सक्कट ब्राह्मणाक पडा तांणी सांगिल अशें दिला ताणें शिवान. सक्कट ब्राह्मण तांणी सांगिल अशें तांकां मेळ्ळें म्हणून खुशी री ते दाखोवन तांणी भायर सरली ती. एक ब्राह्मणच पडा तो राबला थंय आनी वचनी. तो हगून मागीर पुरा जाणान गेले नंतर शिवाला चमकलो आणि हगूर सांगलें, तू सक्कट ब्राह्मणाक तांणी सांगील तितलो पुरा दिला, म्हाका काय दिता बाय तू. शिव म्हणाल बाई तेन्ना पुरा जाणां दिला, तुका दिवच्याक म्हाका कसं प्रॉब्लेम काय ना, तोंदर काय ना, दिता तुका सांग कसं जावका म्हणून. तो म्हणला
की तू भांगराज घर केला पण त्यांच म्हाका दी. शिवा पण इमिडिएटली एग्री जावन ताका आपण घर ताक दिलं आणि आपण तशी जी पार्वती वटू कैलासाराची बैसला म्हणाली इतकं तागेलं कंपॅशन, इतकं ताका दया. आशुतोष नव्हता, एक नाव आशुतोष शिवाला. आशुतोष आम्ही कसं म्हणाली इमिडिएटली प्रसन्न जाता. कोणी थोडी पुणी तागेला प्रार्थना केल्यारी, तागेला सेव केल्यारी तागेला कसं ताकद होतं. ह्या भौतिक जगात आमचं तागेल सेव करतात कोण ताकद होतं, कोण मागतात जायनाची. मग ताकद जाता हाण मग तो हवा बिगेर नाव घेता, शिवलिंग रुद्दा आणि दूध आणि चढयता. आता तो कसं नाही मागता निघेला शिवा गोतच. आणि आम्ही वरके तशी ना चिल्लान तू लिस्ट आशिल्लें असतं, एक व्हड लिस्ट आम्ही रेडी दवरतात ती. चान्स म्हणल्यार आम्ही सोडना ती. तेन्ना शिवाला पुराण करता शिवा म्हळ्यार आशुतोष इमिडिएटली प्रसन्न जाता. म्हणाली इमिडिएटली आम्ही निमगीत आता गेला. आता शिवा आशुतोष कसाला म्हणाले हाजी निमित्तेची इमिडिएटली कोणी वगी प्रसन्न जाता तो. प्रसन्न जावन कोण कसं निमगीत पडता इमिडिएटली दिसत तो. आता आमगेला भक्तीनं प्रसन्न जावन वतान दिवची न्ही ते आमगे किरकिर नाक म्हणून दिवचे. दिना जाल्यारी आम्ही ताका सतत तागेलें नाव घेतली ती, ताका प्रसन्न करता तागेल माती लागताली ती. तेन्ना तागेल तें राम नाम घेवचे तें मेडिटेशन आसपळा जप आसपळा ते भंग जाता, ते डिस्टर्ब जाता ताका. ते डिस्टर्ब जावच्या नज म्हणून ताणें ते किरकिर नाक म्हणून वायट प्रसन्न जाय घ्या म्हणून ताका बाय सोड म्हाका सोड तूं घ्या तुका जाय जाल्यार दिता ताजे निमित्तान दिवचे आमगेले प्रसन्न जावन दिवचे न्ही ते. आणि मस्त एक नाव तागेलें भोलेनाथ शिवाला. ताका भोलेनाथ कसाला सांगता ती मस्त भोळ तो कोण कसं निंगीत पळा ते दिसता तो दिसतो इमिडिएटली. एक वेळ तशीच त्या भस्मासुरान ताका प्रसन्न कर न्हू ताका वरदान दिता आनी पार्वती म्हणाला हांव येता. भस्मासूर तुगेले तूं व्हड भक्त म्हाका पळोवंक हांव येता तुगेलो तूं म्हणून तो शिवा पार्वती घेवन जमतालो भस्मासुराक येताला. पार्वतीक पळोवन ताका टेन्शन जालें भस्मासुराक. मा म्हणाला इतली लायकी चंद दिसता बायल मनीस शिवाला कसो ना तो केस वर्कन ओळयना अशी अवंगल वर्केनी समज घालना कैलासार अशी बैसता तागेला अशी की ना ही बायल मनीस बिगेला आसका म्हणून तागेले मन आयलें. तेन्ना ताणें कसं निमगिलें हांव कोणालाय मात्तार हात दवरला तर भस्म जावका म्हणून त्या वरतान मागून निमगिलें वरदान. शिवान आलोचन करनी तिला दिलें वर ताका वरदान दिलें ताका. त्या भस्मासुरान तसं केलें मिसयूज केलें. आता तो शिवाल मातार हात दवरूंक शिवाल मातशी जावलो. मग इतलें भोळेनाथ तो ताजें रिएक्शन कसं म्हणून ताका गोपना. वरदान दितना कोणा कसं वरदान तुका एकदम भोळ तो म्हणून तागेलें एक नांव भोळेनाथ. तशी सुमार सकट तागेलें कंपॅशनाक स्टोरी आसता आमकां गोत्तो समजा. तशीच आनी एक तागेलें कसं म्हणाली स्टोरी गंगा. आता गंगा देवाले पायया दाखवून आयला जेन्ना वामन अवतारान तूं 3 ब्रह्मांडांनी नापता पाययान त्या स्पिरिच्युअल वर्ल्डाक आकाशाक हें कर न्हू भेटू न्हू तर थंय दाखवून गंगा येवची ना तागेले पायया दाखवून. आता भागीरथू तागेले पुर्वजाक मुक्ती मेळटा म्हणून गंगाक आपोवच्याक रेडी जावन गंगाक आपयता. गंगा येवच्याक तयार जाता जाल्यारी भागीरथाक ती गंगा सांगता मिगेल वेग पळय भारी खंडापटी जोर वेग तो हांव डायरेक्ट अशीच पृथ्वीर आयल्यार पळय पृथ्वी कोसळटा पृथ्वी नाश जाता सर्वनाश जाताले पृथ्वी कांय वरना पृथ्वीन तूं मिगेल वेग तितलो पावरफुल. तेन्ना भगीरथू शिवाक प्रार्थना करता ताका प्रसन्न करता तागेले साहेब तागे पूजानी करून ताका प्रसन्न करता आणि शिवाक रिक्वेस्ट करता. तेन्ना शिवा त्या गंगाक तागेले जटेन तूं धारण करता. शिवा कंप्लीट ती शिवा गंगा शिवा जटेन तूं गुपसता
तेन्ना मागीर भागीरथ सांगता आतां कंप्लीट गंगा तुगे जट्यांत आसला री मिगेल्या पूर्वज आसा तांगेल कशी उद्धार जावचो तांगेल निमित्त हांव गंगा वयर राखून हांगा हाडला आतां तूं कशी पुणी गंगाक होगूर पृथ्वीर तुमी हाडाची म्हणून शिवाक भागीरथ सांगता तेन्ना शिवा 0.1% आता आम्ही गंगा नई पळयतात पळय दॅट इज ओनली 0.1% ऑफ ओरिजिनल गंगा म्हणा त्या 0.1% तू कितलो वेग आसती गेलो लेका आमकां तूं आलोचन करी येत बाकीची गंगा कशी शिवाने तेगे जटान तूं होल्ड करून आसा पुरो असं बारीक कष्टा काम काय आता 1% 0.1% तू इतली गंगा वेग असत बाकी 99.99% कसं नवसता तेन्ना मागीर त्यो गंगाक सोडून दिता एक आतां बायल मनशाक आसता न्हय एक गंगा होगूर एक लट काडटा ती केस एक सांसी तशीच ही शिवान एक केस तागे काण थंय दाखून मागीर गंगाक भायर काडलेलो आशिल्लो ताणें आतां आमी पळयल्या क्रिएशनांतूय शिवाला उपयोग जाता मेंटेनन्सांतूय उपयोग जाता तशीच ही डिस्ट्रक्शना वेळार पळय शिवाल उपयोग जाता ताजी फुडें शान काणी सांगता अमरेंद्र बाबू लेक्चरान हांव आयकलेलें शिवा लागीं 100 crores म्हळ्यार 1 billion रामायणाचे श्लोक आशिल्ले 1 billion 100 crores पार्वतीक भारी खुशी मिगेल बामणाला 100 crores श्लोक आसा म्हणून तिका रामायणाची भारी खुशी जाली जाल्यार शिवा तिके दयमाळ नव्हता काय तेगेलें मन तिके दयाळ मन तागेलें पण हांव 100 crores कसन करचें तेन्ना 33 crores तो वैल प्लॅनेटाक दिता 33 crores पृथ्वीक दिता आणि 33 crores सकयलच्या प्लॅनेटाक तो श्लोक दिता आता 100 crores तू 33 crores गेले तर शिवाला कितले श्लोक वरले 1 crore 1 crore पार्वती आयली आता तुमगेला 100 crores आशिल्ले आता 1 crore मात्र आता ह्या पुणी दवरून घेयाचे तुम्ही हाडना आता कोणाके दिना जाल्यार स्वल्प वेळ गेलो की वापस कंपॅशनेट हांव 1 crore श्लोका कसन करचें नाक म्हाका तितले श्लोक वापस 33 lakh वयरची प्लॅनेटा दिता 33 lakh पृथ्वीक दिता आणि 33 lakh सकयलच्या प्लॅनेटा दिता वरले कितले 1 लाख श्लोक वरले आता 100 crores आपूण 1 लाख राहिलो शिवा पार्वती आपास येयली कसन म्हणता तुम्ही कसन करता ते पुरा श्लोक पुराण दिला तुमगेला कसन आहे आता 1 लाख मात्र वरला तर ह्या पुणी कोणाक दिवच्या ना दिनात ना तुम्ही ना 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 आनी दिना हांव आणि ह्या 1 लाख श्लोक हांव दवरून घेता म्हणून शिवा पार्वतीक सांगता अशी पार्वती घुवन वच पळय वापास हा शिवाक 1 लाख श्लोक हांव कसन करचें म्हाका तितले नाका म्हणून वापस 33,000 श्लोक वयल्या प्लॅनेटा दिता 33,000 मध्यच प्लॅनेटा दिता आणि 33,000 सकयलच्या प्लॅनेटा दिता आता तेन्ना तागेला वर्थ कितले 1000 श्लोक मात्र आपास पार्वती आयली पळय तुमकां इतली वेळा सांगला हांवें तुम्ही आयकना ती आत्ता पुणी आयकया ती तुमगेला आता 1000 श्लोक मात्र आस पुरा रामायण तांतू तुमकां आतां वाजू का म्हणा ना आनी जायना पुरो आनी दिना म्हणून सांगता आणि आपास पार्वती गेल जाता आपास बोलायता 1000 श्लोकांक हांव कसन करचें तशी ह्या जगत्यान तू कोणें रामाल नांव घेयना ती तांकां दिल्यार लायक हांव पुणी कशी चांट करतालो आनी कशी चांट करचें कशी नांव घेता ती म्हणून वापस
33 सॉरी 1000 राखून 333 श्लोक वैल प्लॅनेटा दिसता, 333 श्लोक मध्य प्लॅनेटा दिसता आणि 333 श्लोक सकलचे प्लॅनेटा दिसता. आता तागेला वरता एकू श्लोक 100 कोर्सा दाखवून एक श्लोका राहिलं शिवा. आता पार्वतीन मात्र धरलेच गेलाय कसं नाही ह्या नमना बांबूड मेळला म्हाका ऐकना म्हणून पार्वतीने सांगल्या शिवाक आता कसं करता. आता तुमगेला एकच श्लोक मात्रच आहे. आता ह्या आता हे एक श्लोक कोणाक दिवचा जायना म्हाका कसं दिवचा हें आता मिगेला की असताना आणि ह्या श्लोक घेऊन हांव आता डेली सांगता ह्या श्लोकाचे उच्चारण करत म्हणून पार्वतीक सांगता. पार्वती वापास गेली की आलोचन करता एक श्लोक वर्कीन कसाला दवरता हांगा. आता हे एक श्लोकच पळय त्या अनुष्टुप छंदान तू अनुष्टुप छंद ताचे मीटर रिडिंगच पळय. अनुष्टुप छंद म्हणारी 4 लायनान तू त्या श्लोक अशा 4 लायन आणि प्रत्येक लायनान तू 8 सिलेबल्स असता 8 लेटर्स असतात. 8 लेटर्स आणि 4 लाईन्स म्हणारी 32 सिलेबल्स झाले. 4 लाईन्स each lines of 8 syllables म्हणजे 32 सिलेबल्स झाले. 32 सिलेबल्स मग कसं जातं बापा शिवा आलोचन करता इतले सिलेबल्स आहे मग नाका म्हणून 10 सिलेबल 32 दाखवून 10 सिलेबल वैल प्लॅनेटा दिसता, 10 सिलेबल मध्य प्लॅनेटा दिसता आणि 10 सिलेबल सकलची प्लॅनेटा दिसता. आता तागेला 2 अक्षर मात्र वरलाय 32 दाखवून 30 दिलता ना तागेला 2 अक्षर मात्र वरलाय. त्या अक्षर कसं म्हणाली रा आणि म राब त्याच तो ताड्या जप करच्या त्या नमन्यात आमगे शिवा इतलो मळाचा का लोकांना कल्याण खातीर ताणें 100 crores तागेलो श्लोक आशिल्ल्या त्या लास्टार येवन 2 अक्षरां राहिलो शिवा तितलो म्हणटा ताका दय आहे लोकां जायना वयली ते आमगे उद्धारा खातीर लोकां उद्धारा खातीर. आता आमी पळयल्या क्रिएशना वळारी आणि मेंटेनन्सा वळारी शिवाल कशी उपयोग जाला तशीच जेन्ना डिस्ट्रक्शन येतं पळय संहार करत असतं पळय त्या तागेल मूळ काम तागेल मेन काम तेंची. आता डिस्ट्रक्शन कशी जावच म्हणारी जेन्ना प्रलय करता पळय महाप्रलय करतात पळय आमगेल्या फुल्ल ब्रह्मांड अनंत शेषाली मातार अशें तागेले एक मातार ती अनेक ब्रह्मांड असतात तातूंत एक ब्रह्मांड आमगेलें. आणि जेन्ना ब्रह्मांड जे प्रलय महाप्रलय टायम येता पळय तेन्ना शिवा 11 रुद्रांतू विस्तार जाता 11 रुद्रा. त्या 11 रुद्रात नाव कसं म्हणारी कपाली, पिंगळा, भीम, विरूपक्ष, विलोहित, शस्त्र, अजपाद, अहिर्भुन्य, शंभू, चांद आणि भाव या 11 रुद्रांतू शिवाल विस्तार जाता प्रलया वेळारी. तेन्ना शेष नागच पळय तागेल तोंडा दाखून शेष नागाल तोंडा दाखून खंडापटी भयंकर उज्ज भायर येता प्रलया वेळारी. आणि तो उज्ज शेष नागाल उज्जच पळय तें या 11 रुद्रच पळय तांणी घेताची शेष नागाल उज्ज या 11 रुद्र तांणी घेताची. आणि मागीर तांणी त्या 11 रुद्र तांगे तिन्नी दोळ पळय त्रिनेत्र त्या तिन्नी दोळा दाखून तो उज्ज तांणी भायर काडचो ब्रह्मांडाचो प्रलय करताना. आणि त्या 11 रुद्राचे अग्नी जेन्ना तांगे तिन्नी दोळा दाखून भायर येत पळय तेन्ना ह्या ब्रह्मांडाचे भस्मीभूत जाता. म्हळारी सांगची तात्पर्य कसं म्हळारी आमगेल्या
ही आलोचना असेल पड़ा कि रूद शिवालय उपयोगो खाली संहारा वाला डिस्ट्रक्शन मात्र जाऊ तशी नहीं. शिवा इज वेरी इंपॉर्टंट इन इन क्रिएशन ऑल्सो. क्रिएशन आवळारी तागे तितले इम्पॉर्टन्स आणि या जगत मेंटेन करताना तितले तितले तागे इम्पॉर्टन्स आणि एनिहिलेशन संहार करताना कशी तागे इम्पॉर्टन्स आसची. आमगेल हे एक कॉन्सेप्ट आमगेल परसेप्शन आम्ही शिवाला चेंज करता आणि वैष्णव तो परम वैष्णवा निमित्त आम्ही ऑलवेज शिवालय देवस्थान वचका ताका प्रणाम करता ताका ओबेसन्स घालता आम्ही पांय पडका जाल्यार मागका आम्ही कसं म्हळां आता शिवा पळा तागेल कोण तागेल नाव घेतात पळय ओम नम शिवाय सांगून तागेल नांवान ताका दूध चडयतात पळय तो तितलो खूश जायना. तेन्ना आम्ही शिवाल देवस्थानात वचून शिवलिंगार दूध आनी चडयतात पळय हरे कृष्ण महामंत्र सांगता तेन्ना शिवाक भारी खुशी येता. तो तागेल आराध्य देवा नाव आयकत पळय तेन्ना ताका भारी खुश जाता. मग ताका तें कळटा की वो मिगेल आयला कसं नाही मागूक नाही. वो देवाल भक्ती खातीर आयला आमगेल आराध्य देवाल भक्ती खातीर आयला तेन्ना शिव चड प्रसन्न जाता. तागेल नाव घेवच्या की नाक आम्ही हरे कृष्ण महामंत्र सांगून दूध चडयतात पळय तागेल शिवलिंगारी तेन्ना शिवाक चड खुशी जावची. तसर आम्ही प्रभुपादान सांगिल एक श्लोक पळय आपास आम्ही उडगास करका निम्न गानम यथा गंगा देवानाम अच्युत यथा वैष्णवानाम यथा शंभो पुराणानाम इदम तथा. वैष्णवानाम यथा शंभो सक्कड वैष्णवांतू प्रथम एकदम टॉप मोस्ट वैष्णव शिवा शंभू आणि रुद्र त्यांनी एकच त्यागे जण जशी महाविष्णू गर्भोदक्षाय विष्णू आणि शिरोदक्षाय विष्णू तीन टॅग जण असतात ती तीन अशी एकच त्यांनी ज्याला तीन डिफरंट त्यांनी काम तांगेला घेऊन असतात पळय तशीची शंभू शिवा आणि रुद्र आणि तीन वेगवेगळे काम या ब्रह्मांडात त्यांनी घेऊन असतात. इथं सांगून हांव आयज मुगेले शिवरात्री वयरी शिवाल वयर लेक्चर हांव कैद करता कसं नाही चूक जाल्यार म्हाका क्षम करता तशी तुमगेला हांव आशीर्वाद घेता. आमच्या कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटी वैष्णव वृंद की जय. हरे कृष्ण. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम प्रभुजी. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट मला मस्त इन्फॉर्मेटिव्ह सेशन तुमगेली आमकां गुत नाशिल्लें कितलेगी विषय आज अर्थ करून घेतल्या. आम्ही शिव म्हणा बरे डिस्ट्रक्शन म्हणले केलं कशी क्रिएशनान तू मेंटेनन्सान तू शिवाले पात्रस म्हणून बारीच दुकान एक्सप्लेन केलं प्रभुजी. मस्त मस्त दंडवाद प्रणाम. आता आपास एक पण रेकॉर्डिंग ऐकूया म्हणून दिसतं तिथले लाईक असेल सेशन. मस्त मस्त धन्यवाद. कोणाकही कसं नाही डाऊट असला प्रभुजीला तुम्ही निमगुवेत. हरे कृष्ण. प्रभुजी शिवरात्रीचे कसं महत्व लाईक ಕೆಲವು ಜನ ಶಿವ आणि पार्वती वाढीजल दीस म्हणताची ಕೆಲವು जन ते विष पिलेल दिवस म्हणताची अशी कसं ना रात्री पुराय जागरण करचे ताजी पुरा महत्व कसं नाही शिवरात्रीचे प्रभुजी. शिवरात्रीचे महत्व या म्हणाल एक शिवाला आणि पार्वतीला या दिवस वाढ गेलेला आणि जागरण इटा करतात म्हणाली ती वारडी कस पडा फुल डे अँड नाईट चलेल शिवाली आणि पार्वती त्या निमित्त जागरण करून शिवाल नाव तेव्हा देवस्थान वतात ती शिवाल नावाने घेतात आम्ही आणि सेम जेव्हा संहार करत असतो पडा तिथं शिव तांडव करतो पडा त्या तांडव करचे स्टार्ट करते महाशिवरात्रीच्या दिवशी मग शिवालय वारडी काही दिवस तोची आणि प्रलय करताना फर्स्ट त्याने डान्स स्टार्ट करची दिवशी महाशिवरात्री त्या इम्पॉर्टन्स शिवरात्रीचे आणि त्या दिवशी व्रत करताची शिवाल देवस्थान वचून दूध आणि चढयता ती मागीर फुल डे जागरण रात्रीभर जागरणांनी करून देवाला नाव घेता ती बट मेन इम्पॉर्टंट म्हळ्यार त्या दिवस शिवाला आणि पार्वतीला वारडी घेवन दिवस तो
व्हेरी इम्पॉर्टंट मला त्याची. आणि सेकंड इम्पॉर्टंट मला ते दिवसूची तांडव चार करत्या शिवाना प्रलया वेळार. या दोन व्हेरी इम्पॉर्टंट. बाकी पुरा नाव घेवचे आनी पुरा असतं ते त्या नॉर्मल. ಧನ್ಯವಾದ ಪ್ರಭುಜಿ, ಧನ್ಯವಾದ. ಕೊಣಕ್ಕೆ ಕಸನೆ ಡೌಟ್ ಅಸ್ಗಿ ನಿಮ್ಗೂ ಬೇತ. ಹರೇ ಕೃಷ್ಣ. ಇಟ್ಲಿ ಚಂದ ಎಕ್ಸ್ಪ್ಲನೇಷನ್